सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते सृष्टे स्थिति विनाशानां शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणमये नारायणे नमोऽस्तुते शरणागतदीनार्ता परित्राणपरायणे सर्वार्थदेवी नारायणे नमोऽस्तुते हमसयुक्त विमानस्थे ब्रह्माणि रूपधारिणे कौशम्भस्वरूपे देवी नारायणे नमोऽस्तुते श्रीशूलचन्द्राभिधरे महावृषभवाहिनी महेश्वरी स्वरूपेण नारायणे नमोऽस्तुते मयूरकर्पूरप्रीते महाशक्तिधर्यनते ओमानि रूपसंस्थाने नारायणे नमोऽस्तुते शङ्खचक्रगदासङ्गा निहितपदमायुधे प्रसीद वैष्णवे रूपे नारायणे नमोऽस्तुते देहेदुग्रौ महाचक्रे द्रष्टाउच्छ्रितवसुन्धरे वराहरूपे शिवे नारायणे नमोऽस्तुते नृसिंहरूपिण प्रेण हन्तं दैत्यान् विरुध्यमे त्रैलोक्यदानसहिते नारायणे नमोऽस्तुते किरीटिने महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले विद्वद्गानहरिचन्द्रे नारायणे नमोऽस्तुते शिवोदितिस्वरूपेण अदादैत्य महाबले भुजरूपे महादवे नारायणे नमोऽस्तुते दंष्टाकरलवदने शिरोमालाविभूषणे चामुण्डे मुण्डमण्डने नारायणे नमोऽस्तुते लक्ष्मी लज्जे महाविद्ये सत्ये पुष्टे स्वधे ध्रुवे महाराजे महामाये नारायणे नमोऽस्तुते मेधे सरस्वती वरे बुद्धिर्ब्रह्मविदांसि नियमितं प्रसीदेशे नारायणे नमोऽस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भैभ्यो अधिनो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते एतत्ते वदनं सम्यं लोचनात्रयभूषितं पादं सर्वभूतेभ्यः दत्ता